अच्छा भैया, हम गायक कलाकार राजू आजाद तमाम श्रोता समाज सब केहू के बार बार लगातार हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। आज जौन हमारे कैसेट जा रहल बा माँ शक्ति रिकॉर्डिंग स्टूडियो अंजन भैया के सौजन्य से, और हमारे गीत के राइटर बानी बीके विक्रमा जी, नाल पर संगत कर रहल बानी बड़ भैया सुदामा जी, बैंजू पर हमरा रंजन भैया जी बानी, झाल पर हमरा दीपक दिलदार जी बाने, अच्छा सहयोग हमरा सुजीत भैया जी, बड़ भैया संजय प्रधान जी, और हमरा अरविंद जी, और हमरा साथ एगो दे रहल बाड़ी बड़ा ही पिंकी शर्मा जी इनका नाम बा। अच्छा, बड़ा ही सुंदर इनकर परफॉर्मेंस बा। पिंकी शर्मा देखिए आजकल के इतना गवैया हो गई बारे कि सजिंदा मिलत नहीं खे। सोचे वाली बात बा रंजन भाई, गवैया ज्यादा हो गइल बा बजवैया को। आजकल इतना न गवैया हो गई बारे कि सुनवैये खत्म हो गई बा, सजिंदा मिलते नहीं खे। दूगो गीत लोग गा लेता, 4-5 आदमी ब्याह जी कहे लगल हम स्टार हैं, हमारा यूट्यूब खोल के देखिए, हमारा यूट्यूब खोल के देखिए, यूट्यूब खोल के देखिए कब गाना घुसल बा ओमे। एगो इनके सन लड़की के, अच्छा शहर के लड़की के शादी देहात में हो जाता, लड़का झाल बजावत रहे कि गावत रहे, अच्छा लेकिन मेहरारुआ लगे रोज रोज कहे कि हम ब्यास बनी, हम ब्यास बनी, हम गाइला गाइला, आज यहाँ प्रोग्राम बा, कल वहाँ प्रोग्राम बा, रात दिन बिजी रहे गाइला बजवाइला, आ नया नया मेहरारू स्टेज पर बैठल बाड़ी, अपना बलमुआ के याद करत तारी, वही बीच में ओकरा सखी के फोन आ जाता। हेलो हेलो, हाँ प्रणाम सखी, घुस रहा मने का समाचार बा तोहार? ठीक बा, अपने सुनाव। हमर का कही, हमर तो रात दिन मुआना, हमर तो रात दिन मुआना कहे लगी हम ब्यासे बानी, रात दिन प्रोग्राम में। ब्यास का कहला हो? ब्यास ना लील गणास हो, ब्यास ना लील गणास हो। हम शहर में तो कबो सुनले नहीं कि ब्यास का कहला। अच्छा, उ का है कि रात दिन दिनवा में दौड़त रहेला और रात के 7 बजे निकल जाला घर से, उ का काम करेला सखी? रहुआ जानो तनी तो बताई। उ 5 मिनट वाला फिल्म नानू बनावेला, उहे औरतिया कहतारी बबुआ, का कहतारी कि जे रोज रोज भाग जाला रतिया, और बना के कि जे कहियो न माने हमार बतिया, कि जे काटनियर गड़े चारा पैया सखी, कि जे काटनियर गड़े चारा पैया सखी, तब मिलल भातार मोर गवैया सखी। कहले कि ए सखी का जाने वो कौन काम करेला, हमरा पते नहीं खिलागत। तोहार कहलिया त केकरा पता रही। रोज रोज भाग जाला रतिया,
बतिया आहा काटनियर गाड़े चरपैया ए सखी काटनियर गाड़े चरपैया ए सखी मिलल भातार मुर्गवैया ए सखी सखी जहिया से हमार बियाह भइल बा एक दिन मुआना साथ नहीं खे एको दिन हमर साथ नहीं खे कहाँ रहता बाबूजी के साथ खाली जहिया आई रहे जहिया वो आई रहे बियाह करा के लेके वही दिन हमरा संगे के बा आज 15 दिन हो गई कुछ बोलत नहीं खे ओकरा हिस्टीरिया करो नहीं खे तो धइले हो ए सखी अब पते नहीं खे कि का करता कहा तरीका कैसे दिन भर एने ओने घूमत रहे घाम में दिन भर एने ओने घूमत रहे घाम में संझिया के कहेला कि जाइब प्रोग्राम में संझिया के कहेला कि जाइब प्रोग्राम में आरे संग में नचावे 4 गो भैया ए सखी ओकर रहन बड़ा खराब हो गइल बा वो ऐसन ब्यास बारे कि पता न रातों दिन लवंडे लेके घूमेला तो ना कियो तारे के ना जानेला हां रातों दिन लवंडे लेके घूमेला तो ऐसा ना भातार कौन काम के दे सल्फास के गोली होने सूत रहो संग में नचावे छोटिया भैया ए सखी मिलल भातार मुर्गा भैया ए सखी ए सखी बीके विकर्मा भैया ए बीके विकर्मा जी अरे बोली जी ए अंजन भैया बोली ए नितिन भैया अरे बोल ना सुदामा भैया दीपक हो हां भैया औरत ये कह तरीका का जहिया से लाइल बाऊ गवना करा के जहिया से लाइल बाऊ गवना करा ए जहिया से लाइल बाऊ गवना करा के जहिया से लाइल बाऊ गवना करा के औरतिया कहली कि जहिया से लाइल बा गवना करा के सच पछतात बानी ससुरा में आके सच पछतात बानी ससुरा में सच पछतात बानी ससुरा में
रोजे ओढ़ले ला राजैया ए सखी भोरे आवे ओढ़े ला राजैया ए सखी मिलल भतार मुर्गा भैया ए सखी मिलल भतार मुर्गा भैया ए सखी तेरे रस के कमर तूने पहली नजर से मिलाई मजा आ गया बड़ा रहा है सुदामा भैया तेरे रस के कमर तूने पहली नजर जो नजर से मिलाई मजा आ गया तेरे रस देखी कहता का भर लगन बुक रहे सखियों कर साटा भर लगन बुक रहे सखियों कर साटा दिन भर घरे सुते रात करे टाटा रतिया में रोज रोज कर देता टाटा सखी काम नहीं करेला दवैया ए सखी काम नहीं करेला दवैया ए सखी मिलल भतार दवैया ए सखी चलो मिलल भतार दवैया ए सखी मिलल भतार मुर्गा भैया ए सखी मिलल भतार मुर्गा भैया ए पिंकी एगो उ पिंकी रहली जे कमाल कर दिहली तू पिंकी आइल बारू